बैगन। हाँ जी, सुना ना, कछु सब्जी नहीं, जावन हटरी ले कछु सब्जी ले आई हा। काय बोली? साग सब्जी? हाँ, ठीक है, दे झोला ला, मैं जाहूँ। लेवा झोला लेके आत हूँ। अभी मजा आएगा ना भिड़ू। ये लेवा। ले ठीक है, जा रहा हूँ, जल्दी साग लेके आऊंगा, ठीक है? 1 hour later. कहाँ गए रे? कहाँ है जी सब्जी? तुम्हार झोला तो खाली है, कहाँ है साग भाजी? ए, देखे, फेर ले भूल गया मैं। त हटरी में का करत रहा? अरे भगवान, साग भाजी का दाम इतना बाढ़ गया था कि समझ नहीं आया मोला का लाऊं। मुनगा बोली थी ना, तो तोर बर मुनगा लाया हूँ। ये दे।